हमर चैनल के माध्यम से वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला राम राम। संगवारी हो, अगर आप मन अभी तक हमर मन के यूट्यूब चैनल श्रद्धा स्टूडियो ला सब्सक्राइब नइ करे हव, तो बिना देरी करे हमर मन के यूट्यूब चैनल श्रद्धा स्टूडियो ला सब्सक्राइब करव अउ घंटी के बटन ला जरूर दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही नवा नवा वीडियो सबसे पहिली। मनि बिनु फनि जिमि जल बिनु मीना। मनि बिना मनिहार नइ जिए, एला पहिली बोलिस राजा मनु ह। पानी बिना मछरी नइ जिए, एला दूसरइया म बोलिस। अउ जेने क्रम से बोले रहिस, तेने क्रम से वो घटना ह, वो वरदान ह राजा दशरथ के ऊपर लागू हो गे। जब गाधी तनय महामुनि विश्वामित्र जी राम लक्ष्मण ल मांग के ले गे, तब पहिली वाक्य राजा दशरथ जी हे तेन भोगिस। वो पहिली वाक्य ओकर जिंदगी में लागू होइस कि मनि बिनु फनि, मनि बिना मनिहार सांप ह व्याकुल होके तड़प के, तड़प के जिंदगी गुजारथे। ओसने राम लक्ष्मण के बिना राजा दशरथ तड़प तड़प के जिंदगी गुजारे रहिस। विश्वामित्र के पास में कहे रहिस हे राजा दशरथ ह, वैसे तो चारों बेटे ही बूढ़ी आंखों के तारे हैं। वैसे तो चारों बेटे ही बूढ़ी आंखों के तारे हैं। लेकिन राम और लखन लाल प्राणों से बढ़कर प्यारे हैं। फिर है राम सदा सुख धाम, कब उसका बिरह गंवारा है। गंवारा है। जब घर का वही चांदना है, जीवन का वही सहारा है। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। तो मनि बिना मनिहार सांप बरोबर राजा दशरथ ह राम बिना अपन समय ल दिन अउ रात ल गुजारे रहिस। दूसरइया वाक्य बोले रहिस हे, पानी बिना मछरी नइ जिए। मछली जल की रानी है, लइका मन पढ़थे सुनथन। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो मर जाती है। पानी में जब रहिथे मछरी ह तो जिंदगानी है, पानी से अलग कर देता है, परेशानी है। तो राजा दशरथ के जिंदगी कब हे? जब राम रही तब ओकर जिंदगी हे, राम नहीं हे, हाँ, तो ओकर जिंदगी भी नहीं हे। राम हे तब आराम हे, अगर राम नहीं हे तो जीना हराम हे। ये बात ला रानी कैकेयी के पास में भी राजा दशरथ बोले रहिस हे कि भरत ला गद्दी में बिठा देहूं रानी, लेकिन राम ला 14 साल बनवास मत भेज, ओला महल में रहन दे, जंगल मत भेज। काबर? राम मोर सांस हे, उही मोर जिंदा रहे के आखिरी आस हे, उही मोर जीवन के आधार हे रानी। आधार कहूं 14 साल जंगल निकल जाही त मैं निराधार हो जाहूं, धारे धार बोहा जाहूं। मैं भरत ल गद्दी में बिठा दूं, मोला कोई एतराज नहीं। लेकिन रानी कैकेयी नहीं मानिस, मुंह के ऊपर में बोल दिस, प्राणेश प्यार सच्चा है तो प्यारी के सन्मुख मुख खोलो। प्रणवीर अगर कहलाते हो तो बोलो एवमस्तु बोलो। सतवादी था नृप हरिश्चंद्र जिसने सत्य जान संकट में, जिनकी सच्चाई का चिराग आज भी जगमगा रहा है मरघट में। ते कोन घराना में जनम लेहे हच महाराज, ओ घराना अपन कुल, अपन पूर्वज मन ला याद कर ले। पहले हुए श्री युधाजित जो सुयश दान का लेते हैं, आकर के इंद्र जब मांगते हैं तो हड्डी अपनी दे देते हैं। दूसरे हुए श्री युधाजित, सतवादी था नृप हरिश्चंद्र जिसने सत्य जान संकट में, जिनकी सच्चाई का चिराग जगमगा रहा है आज भी मरघट में। दूसरे हुए श्री युधाजित जो सुयश दान का लेते हैं, आकर के इंद्र जब मांगते हैं तो हड्डी अपनी दे देते हैं। तीसरे राजा शिवि थे जो नहीं सोचते हैं अपना, रक्षा पर एक कबूतर की खुद मांस तौलते हैं अपना। एक कोप भवन की बात है। तो मैं तोर करन महाराज, न हाड़ा ल मांगत हंव, न मांस ल मांगत हंव, न चाम ल मांगत हंव, न धन धाम ल मांगत हंव, न राजा हरिश्चंद्र जइसे मरघटिया म जाके नौकरी बजाय बर कहत हंव। जेन मोर अमानत हे, तेन ल मैं मांगत हंव। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देखु प्रथम बर भर तहि टीका। अउ मांगव दूसर बर कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी। तो मैं तुमसे हरिश्चंद्र जैसा मरघट का वास न मांग रही, मैं तुमसे शिवि दधीचि जैसा हड्डी या मांस न मांग रही। मैं मांग रही हूँ दो वरदान, मैं मांग रही हूँ दो वरदान, जो देना तुमको वाजिब है, जो देना तुमको वाजिब है, जो देना तुमको वाजिब है, जो देना तुमको वाजिब है। यदि हरिश्चंद्र के कुल में हो तो दे दो, यही मुनासिब है। यदि हरिश्चंद्र के कुल में हो तो दे दो, यही मुनासिब है। यदि हरिश्चंद्र के कुल में हो तो दे दो, यही मुनासिब है। यदि हरिश्चंद्र के कुल में हो तो दे दो, यही मुनासिब है। राम है पालनकर्ता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम है पालनकर्ता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। पाप से बढ़कर दुनिया में, पाप से बढ़कर दुनिया में न भारी कोई और धरा पर, आज प्रभु जी राम आ गए। राम पालनकर्ता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो, मन राम भजो, मन राम भजो। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। जय। ताल ला ख्याल करे करना चाहिए ना। आओ, हमर हाँसत होती माता राम, ताल ला थोकन ख्याल करे कर। अइसे नाचे के लिए बजावत हे सीताराम, हाँ। प्रसंग ह तो नाचे के लिए नहीं हे, काबर हे ना हाँसे के हे, प्रसंग हे अयोध्या कांड हे, नहीं हे नाचे के हे, ये बम फार के। हाँ, रोए के प्रसंग हे पूरा, रोवत हे रनिवास में। तो रानी कैकेयी किहिस राजा दशरथ के पास में कोप भवन में कि मैं तुमसे हरिश्चंद्र जैसा मरघट का वास न मांग रही, मैं तुमसे शिवि दधीचि जैसा हड्डी या मांस न मांग रही, तो मैं मांग रही हूँ दो वरदान, जो देना तुमको वाजिब है। यदि हरिश्चंद्र के कुल में हो महाराज तो दे दो, यही मुनासिब है। हाँ कहिए या तो फिर ना कहिए। अंतरात्मा कलप गे राजा दशरथ के, काकरो अंतरात्मा नहीं कलपाना चाहिए। पर के आत्मा ला कलपा के जिनगी मा के दिन हाँस लेबे। हाँस लेबे। पर के आत्मा ला कलपा के जिनगी मा के दिन हाँस लेबे। तहीं जान तोर आत्मा जाने नरक म कइसन सांस लेबे। पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पावे। सुख पावे। मन चंचल तैं बमरी बो के, आमा कहाँ ले पावे। जब अंतरात्मा कलप गे राजा दशरथ हर ना, ओकर तो फिर बोलिस रानी कैकेयी के सामने में बोलिस, तू कैसी पत्नी है जो पति की बातों को नहीं मान रही हो? मैं तुम्हारा पति होकर के भी तुम्हारी बातों को स्वीकार कर रहा हूँ। तो धिक्कार है ऐसे रिश्ते को, मैं इस रिश्ते को समाप्त करता हूँ। न तू मेरी पत्नी, न मैं तेरा पति। इस बंधन से तुम्हें सदा के लिए मुक्त करता हूँ। वो नीच बुद्धि वाली नारी ऊंचे से हमें गिराती है, जो धर्म हमारा जीवन है, उससे तू हमें डिगाती है। हम सूर्यवंश की चादर में कालिमा नहीं आने देंगे। अरे सर्वस्व दे देंगे मगर वचन नहीं जाने देंगे। रानी रानी आंचल पसार, कर्जा भी ले, दान भी ले, राज भी ले, बनवास भी ले, अरे तेरा वरदान भी ले और साथ ही साथ मेरा प्राण भी ले। लखन श्री रामचंद्र की जय। अब ये दे उही शब्द, उही बात ये दे लागू हो गे। राजा दशरथ अचेत परे। भयउ कोलाहल अवध अति। जिहां ककरो वध नहीं होवे, तेन ला अवध कथे। आज राजा दशरथ के प्राण पखेरु उड़ने वाला है। राम, लक्ष्मण, सीता तीनों मूर्ति के जब संदेशा ल सुनिस सुमंत मंत्री के द्वारा, तो अइसे लगिस राजा दशरथ ले जाना माना पंछी मन के झुंड में कोई वज्र के प्रहार कर दिस। अंतरात्मा व्याकुल हो गे राजा दशरथ के, नख से लेकर के शीश तक के कांप उठिस ओकर शरीर हर, अउ प्राण तो प्राण हे तेन कंठ में आके रुक गे का, अइसे ओला एहसास होवत हे। जिभ्या साथ नहीं देवत हे। इतना व्याकुल राजा दशरथ के। भयउ कोलाहल अवध अति, सुनि नृप राउर शोर रामा। भयउ कोलाहल अवध अति, सुनि नृप राउर शोर रामा। विपुल बिहग बन परेउ निसि, मानहु कुलिस कठोर रामा। विपुल बिहग बन परेउ निसि, मानहु कुलिस कठोर रामा। राज तिलक होही कहिके, राजा बेटा बनही कहिके, दिया बार घी के कोन ला का होगे। घर ले निकाला करे तो रामा का होगे, कोन ला हो का गे। बन मा निकाला करे तो। राज तिलक होही कहिके, राजा बेटा बनही कहिके, दिया बार घी के कोन ला का होगे। घर ले निकाला करे तो रामा का होगे, कोन ला हो का गे। बन मा निकाला करे तो, घर ले निकाला करे तो, बन मा निकाला करे तो। प्राण कंठगत भयउ भुआलू। अच्छा, अंधरी अंधरा ओहू मन श्राप दे रिहिसे राजा दशरथ ल, सब कथा ल सब झन जानत हव कि बेटा के दुख में, जइसे बेटा के वियोग में हम मरत हन ना राजा, हाँ, एक दिन तहूँ बेटा के दुख में मरबे, कलपे आत्मा के तोला श्राप हे। तो वो दिन राजा दशरथ के जवानी रिहिसे, युवावस्था रिहिसे, शिकार खेले जाए वो रात्रि में, अउ मृगा के भोरहा में श्रवण कुमार ल बान ह पर गे। जानबूझ के कोनो घटना, जानबूझ के कोनो काम होथे, ओकर बात अलग हे, अउ अनजाने में हो जाथे, त ओकर बात अलग हे। मृगा के भोरहा में राजा दशरथ से बान पर गे श्रवण कुमार ल, अंधी अंधरा श्राप दे दिस। श्राप ल सुनिस तो राजा दशरथ खुश हो गे कि अंधी अंधरा मोला श्राप देवत हे, बेटा के वियोग में माने प्राण ल त्यागबे कहत हे, त एकरो संतान हे। हाँ, तेकर से पता चलथे, एक दिन मोरो आंगन में बेटा के किलकारी गूंजही। ते अंधरी अंधरा के श्राप नो हे, मोर बर वरदान हे। भले बेटा के वियोग में मर जाहूं त मर जाहूं, कम से कम निपुत्री निपुत्र त नहीं कहलाबो, निसंतान तो नहीं कहलाहूं। तो सज्जनों, प्राण कंठगत भयउ भुआलू, मनि विहीन जनु व्याकुल ब्यालू। इंद्री सकल विकल भई भारी, जनु सर सरसिज बनु बिनु बारी। जनु सर सरसिज बनु बिनु बारी। अब तरिया म पानी रहिथे तो तरिया फपथे, अउ कमल घलो फूलथे, अउ कमल जब खिलथे तो तरिया के शोभा अउ बढ़ जाथे। अब तरिया म पानी नहीं हे तो कमल खिलही कहाँ ले? तो कहे गे, जिया बिनु देह नदी बिनु बारी, तैसे नाथ पुरुष बिनु नारी। पंछी पंख बिन, बिच्छू डंक बिन, हाथी दंत बिना। पिया कंत बिन, ऋतु बसंत बिन, आदि अंत बिना। पंछी पंख बिन, बिच्छू डंक बिन, हाथी दंत बिना। पिया कंत बिन, ऋतु बसंत बिना, आदि अंत बिना। मोर कहे बेकार नाचना। मोर कहे बेकार नाचना, घन घन श्याम बिना। जल जाए, जल जाए जिभिया पाक रे राम के बिना। जल जाए जिभिया पाक रे राम के बिना। राम के बिना हो भैया, राम के बिना हो भैया, श्याम के बिना। जल जाए, जल जाए जिभिया पाक रे राम के बिना। जल जाए जिभिया पाक रे राम के बिना। छत्री आन बिन, विप्र ज्ञान बिन, घर संतान बिना, देह प्राण बिन, हाथ दान बिन, भोजन मान बिना। छत्री आन बिन, विप्र ज्ञान बिन, घर संतान बिना, देह प्राण बिन, हाथ दान बिना, भोजन मान बिना। नाम बिना नर ऐसे जैसे, नाम बिना नर ऐसे जैसे अश्व लगाम बिना। जल जाए जिभिया पाक रे राम के बिना। जल जाए जिभिया पाक रे राम के बिना। राम के बिना हो भैया, राम के बिना हो भैया, श्याम के बिना। जल जाए, जल जाए जिभिया पाक रे राम के बिना। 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 प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। माता कौशल्या इही समय, मैं बारंबार प्रणाम करंव माता कौशल्या के, ओकर जतका भी महिमा बखान करे जाए बहुत कम हे। समय, स्थिति, परिस्थिति, देश, काल, जलवायु, मौसम, ये सब ल देख ताक के जेन ह पांव मड़ाथे, तो निश्चित वो अपन आप ला भी संभाल लेथे अउ वो परिस्थिति घलो संभाल लेथे। जब राजा दशरथ ज्यादा अधीर हो गे, कुछ बोले बताए के क्षमता नहीं रहिस, तब माता कौशल्या, कौशल्या नृप दीख मलाना, रवि कुल रवि अथ अउ जिय जाना। माता कौशल्या जान डरिस। आज भी सियान मन अंदाज लगा डरथे, नहीं, अब नहीं रहे हे गा। अउ कोनो लोग लइका मन एती होही, ओमन ल बला लव, काबर अब सियनहा नहीं रुकय, ये निकलने वाला हे। अंदाज लगा डरथे सियान मन ह। माता कौशल्या जान डरिस कि सूर्य कुल के जेन सूर्य हे, राजा दशरथ। बालकांड में जब अयोध्या वर्णन करिस तुलसीदास जी ह, वहां बड़ा सुंदर अपन लेखनी के माध्यम से दर्शाए हे कि अवधपुरी रघुकुल मणि राऊ। राजा दशरथ कोन हे? तो अवधपुरी के उही मणि हे। लाइट मन, बल्ब मन ह अपन मन के नइ जले, करंट मिलथे तब जलथे। सूर्य नारायण, चंद्रदेव, जे भगवान के करंट मिलत तब जलत। मनी, तो मनी के बारे में सियान मन बताथे, वो अपन मन के बरथे हो, स्वयं प्रकाशित रथे अउ दूसरों ल प्रकाश देथे। प्रकाश तो मात्र भगवान राम ल माने गे हे, प्रकाश के भंडार माने गे हे, प्रकाश के समुद्र माने गे हे राम ल। पुरुष प्रसिद्ध प्रकाश निधि, निधि माने समुद्र, प्रगट परावर नाथ। तो राजा दशरथ हे तेन हर अयोध्यापुरी, ते पुरी शब्द ल घलो सियान मन हिसाब लगइन हे, पुरी काबर कहिथे ओला? कौशलपुरी, अयोध्यापुरी। अरे तो जिहां ककरो इच्छा अधूरी नइ होवय, तेकर सेती ओला पुरी कहिथे। साकेत धाम के ओहा अंश हे अयोध्या, वो धरती के कुटका नो हे। जब दुनिया के सृजन करिस भगवान हर, तो साकेत लोक के अपन परम धाम के अंश अयोध्या ल धरती में स्थापित कर दे रिहिस कि एक दिन मोला इही अयोध्या में अवतार लेना है, जन्म लेना है, प्रकट होना है और पुत्र रूप में अवतार लेकर के बाल लीला करके माता पिता, प्रजा, पुरवासी, नगर निवासी, ग्रामवासी, अयोध्यावासी, पुरजन परिजन सब ल सुख प्रदान करना है, उंकर जीवन जन्म ल धन्य बनाना है। ते अयोध्या कोई साधारण नगर नो हे, शहर नो हे, कस्बा नो हे, वो परम धाम हे, जेकर विषय में भगवान राम बानर भालू मन ल बताए हे। जन्म भूमि मम पुरी सुहावनी, उत्तर दिशि बह सरजू पावनी। अति प्रिय मोहि इहाँ के वासी, मम धाम दापुरी सुख राशि। सरयू तट प्रख्यात है, पावन अवध प्रदेश। थे नृपाल दशरथ जहाँ, रघुकुल कमल दिनेश। महाराज राधेश्याम शर्मा जी, उत्तर प्रदेश बरेली वाले, अपन रामायण में दर्शाए हे कि हकीकत में राजा दशरथ हे तेन हर अयोध्यापुरी के वो सूर्य हे, वो सूर्यवंश के वो सूर्य हे। अउ अयोध्या, तो अयोध्या हे तेन कमल के वन हे। अउ कमल खिलथे कब? जब सूर्य उदय होथे तब। अउ आज उही सूर्य ह अस्त होने वाला हे। माता कौशल्या जान डरिस। सियान मन कथे, बेटा, कोई साधारण महतारी नो हे। हर बात ला गौर करके देख ली कि पता नहीं दुनिया में अउ कौशल्या जैसे कोनो हे या नहीं हे, पता नहीं। काबर साकेत लोक के रहने वाला ल मृत्यु लोक में उतार दिस, ऊपर के रहइया ल खाल्हे म ला दिस। जे राम ल परम पिता कहे जाथे, ओला पुत्र बना के दुनिया ल दिखा दिस। जे राम के सामने ब्रह्मा, विष्णु, महेश मन घलो तीनों देवता हाथ लमा के ओकर मुंह ल जोहत रथे, ओकर आदेश ल स्वीकार करके अपन अपन कार्य क्षेत्र ल चुस्ती दुरुस्ती के साथ संभालथे। ओ भगवान राम ल माता कौशल्या अपन सामने हाथ जोरे बर बाध्य कर दिस। आज समय ल देखते हुए उही माता कौशल्या राजा दशरथ के पास में किहिस कि महाराज, समय हे तेन हर बहुत विषम परिस्थिति हे। अब ये विषम परिस्थिति में आप ये प्रकार से व्याकुल होहू, तो फिर अयोध्या के का होही? सज्जनों, अंदाज लगाओ, राम के वियोग में तो माता कौशल्या के इही दशा होना रहिस हे, जेन दशा राजा दशरथ के हे। तो हो सकथे राजा दशरथ रानी कौशल्या समझातिस, नहीं। राम के वियोग में राजा दशरथ के स्थिति बहुत व्याकुल हे, जेन ल महारानी कौशल्या समझावत हे। तो पूरब जनम के जेन तपस्या हे, तपस्या में जेन वरदान मिलिस राजा दशरथ अउ कौशल्या ला, तो मोला ख्याल आथे, राजा दशरथ वरदान मांगे रहिस हे, मणि बिनु फनी जिमि जल बिनु मीना, अउ माता कौशल्या वरदान मांगे रहिस हे, बिल्कुल हट के, प्रभु, मोला सुंदर गति देबे, मति देबे, बुद्धि विवेक देबे, रहन सहन, बोली बतरस, खान पान देबे, आपके चरण कमल के प्रति प्रेम देबे, सुख अउ स्नेह देबे। विषम परिस्थिति में भी मोर मानसिकता कभी विचलित झन होवय, अइसना मोला देबे प्रभु। अइसे माता कौशल्या मांगे रहिस राम करा। सोई गति सोई मति सोई भगति। जहां तक इही वरदान के नाम से माता कौशल्या तेन हर अधीर नहीं होइस, व्याकुल नहीं होइस, बल्कि कोनो व्याकुल होइन ते मन ला माता कौशल्या संभाले हे। भैया भरत भी व्याकुल होय हे त उहू ल संभाले हे। आज राजा दशरथ व्याकुल परे हे त उहू ल संभाले के ही प्रयास करत हे। बोल माता कौशल्या की जय। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी, मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे, तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी हो। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। चौथापन मा नेमी सरन मा, पति संग करे तप भारी। चौथापन मा नेमी सरन मा, पति संग करे तप भारी। बेटी बेटा के मोह मया संग, छूट गए परजा पुजारी। बेटी बेटा के मोह मया संग, छूट गे परजा पुजारी। बेटा के संग संग लाखों में एक झन, बेटा के संग संग लाखों में एक झन, बहू हे जनक दुलारी हो। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी। मैं तोला बंदौं कौशल्या महतारी।